चूहे थी, कहती मेरी सासू, नू बोली, "तू जा आ, थोड़े दिन गाम रुक आ।" तो बस नुए ना आई मैं, पर तन्ने बढ़िया काम करया माँ, तू आ गई। बेटी, तू घणी चिंता मत ना करया कर मेरी, मैं ठीक सूं, मन्ने तेरी चिंता सै। माँ, मेरी के चिंता होई बता, मेरे धोरे तो सब किमे है अर सारे संभालणिये हैं, तेरे धोरे कुण है नू बता, ना भाई, ना भाभी। न्यू सोच के ना मेरा मन भर रहा है, कुणबा है पूरा। बेटी दाऊ सुख में है, बटेऊ की पेंशन तो बंध गई होगी। हाँ माँ, मिले है। मिले सै। ले ठीक सै बेटी, बढ़िया गुजारा हो जावेगा। हाँ माँ, सुथरा काम चल रहा है, बस किसी चीज की कमी कोनी होती। बेटी, कमजोर ज्यादा हो रही सै, किमे खा सै अक ना खा सै तू? ना माँ, इसी कोई बात कोनी, बस नुए। ना बेटा, मन्ने तो किमे लागे है, तू ज्यादा ही कमजोर है। देख, आ गई देख, बेबे भी आ गई, सासू भी आ गई। मौसी राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, ठीक सां। चाणचक। हाँ, मन्ने भी ना बेरा था कि माँ आ रही है, मन्ने भी नुए कही। मेरा जी कर गया था। बैठ जाओ। अच्छा। हाँ। बैठ जा बेटा। और जी ठीक ठाक? हाँ, दाऊ ठीक सां जी, अपनी सुनाओ, तुम ठीक सो? माँ, चा बना ल्यूँ, चा का टेम हो रहा है, कही भी कोनी आज थमने। क्यों कहां, जब तेरे हाथ की चाह हमने पीणी ए कोनी। क्यों माँ, के हो गया इसा? तू मेरे बेटा ने खा गई, हैं? और तेरे हाथ की चाह पीऊं? मन्ने तो तू फुट्टी आँख ना सुहावे इब। माँ, नू ना बोल्या करो, मेरे ऊपर के बीते। के बीते तेरे पे, हैं? दाऊ ठीक सै? तू कह सै मेरे पे के बीते सै? अर या आंसू ना टलकाया कर झूठे म्हारे आगे आके ने। नू बताओ, जिसी मैं हूँ, उसे तो थम भी हो ना। जब मैं दो टेम खाऊं तो दो टेम में थम खाओ। नुए ना बोले, हम तेरे जिसे कोनी, हमने कोई माणस मारया कोनी। माँ, मन्ने के मार दिया, नू बता, हैं? जिसके लागे ना वो ए जाणे, घणी ना बोले मेरे स्यामी। ठीक सै माँ, जब थमने ना ही सुहावती तो काढ दो ना घर तै, दे दो धक्के। हाँ, तू तो चाहवे न्यू सै अक घर तै बाहर काढ द्यां अर तेरी ऐश हो जा, सारे रुपये तू तेरे पे ही खर्च कर ले, हमने मिले ना आना भी। के करूं, म्हारी मजबूरी होगी। मेरे छोरे की तनख्वाह जो आवे है, जै या ना आती ना, तो घर में 2 मिनट भी ना राखूं तने। अच्छा माँ, मतलब तो थमने उसके रुपयां तै ही मतलब था, उस तै तो कोई मतलब था ही ना। घणी ना बोले, ठीक है? के मतलब था के नहीं, हमने बेरा सै के खोया हमने, बण री दादी। ना, मन्ने तो किमे खोया ही कोनी, थमने ही खोया है बस। देख ले माँ, इसने कुण समझावे? तने पाल पोस के बड्डा करया था, अक बुढ़ापे का सहारा बनेगा। अर देख कितनी जबान चला रही है, अक मेरा तो जणू किमे ना खोया। तो मन्ने भी तो सात फेरे इसे बात खातर लिए होंगे, अक जिंदगी भर मेरा साथ देगा हर सुख दुख में। हाँ, फेरे मेरे मन तन की बूझेगा। देख ले, इब्बी भी नहीं टकरी। हाँ, फेरे ले लिए, खागी मेरा भाई ने तू। डिम्पल, कम से कम तू तो ना बोल्या कर, तू तो अरे पढ़ी तेरा लिखी। गया के सै, मेरा बेटा गया, इसका भाई गया। माँ। अगर लोग की बात, लोग तो तने और मिल जाएंगे। माँ, लोग और ना मिलते, बेटे भाई और मिल जाया करे। देख ले माँ, कितनी बोले, मैंने कोई इतनी जबान इसका क्यूकर आगी? पेट पाड़ के जाम राख्या था। आगी बात समझ में, दर्द मेरा हो रहा है। मेरे नू ना समझ में आती, जै थारे इतना ही दर्द है, तो उसके नाम का थारी आंख्यां में कदे पाणी नहीं देखती, क्यों? ए बेबे, सुन, हमने मगरमच्छ के आंसू बहाणे ना आवे, ठीक है? अर नहीं तो है ना, वाही बात सै माँ, कैमरे लगवा दे, सारी साल बाल चाहिए इसने। ना सही है, सब किमे खो के भी इस घर में रह रही हूँ, थारा कर रही हूँ, फिर भी थमने कोई एहसान ना है। एहसान करा है, अर चली जा भीतर ने। दो आंसू काढ दे है। देख ले माँ, पिलसण ले है इसकी भाई की, जद इतनी बोले है या। हाँ। हैं? मन्ने तो इसी बहू किसे का ना देखी। आदमी मरया का तो दुख ए ना दिखदा इसका मुंह पे, देख कितनी बोलण लाग रही है। ए, इसका के दुख होगा? दुख तो म्हारा हो रहा है। या तो अपना जब्बे सु बक दे है, हम किसका आगे रोवां? ए माँ, बेरा सै मन्ने, न्यू सोचा सै ना रोऊंगी ना, तो वाही बात सै, ठाड क्यूकर दिखेगी? हाँ। ए, दो आंसू टलका के ना, our new सोचा है, बस मैं ए दुखी सूं, मेरे पे पहाड़ टूट रहा है, ले मैं चा बना ल्याऊं सूं। ये बना ले, सिर और दुखण लग अरे गया। इसका मुंह ना लाग्या कर घणी। मैं को लागना पसंद करूँ ना इसका मुंह, या ही लागे सै आके ने। खा गई मेरा छोरा ने। राम राम काका। राम राम बेटा। किधर जाके हो? बेटा, थोड़ा काम था बाजार का, तू कित हो आया? मैं भी बाजार में ही जा रहा हूँ, मन्ने बता दो रे। अरे बेटा, मैं तू करता तो कई दिन हो लेता ना, काम तो करता रहे है मेरा, और तू करया होगा? सारे काम कर दियो मैं, आप शर्मा ना करो मन्ने कहण दिया ने। शर्माना के बेटा, वो तेरला भाई मरे पाछे सारा तन्ने संभाल रखा है, छोटे मोटे काम मेरे कर दे हैं, और इब भी तन्ने अपना आप कह दिया। काका, मेरे भाई ने मरया ना कहा करो, शहीद होया वो। सही तो सही बेटा, और समय समय सारी चीज याद आवे है। समझ सकूं मैं, भाई की कमी तो पूरी कोनी कर सकूं, लेकिन थमने कदे नू फील कोनी होने दूं मैं। बताओ, मेरे लायक के काम है? यो बेटा तेरा बड़प्पन है, जो तू मन्ने फील ना होने दे, और मेरे घणखरे काम करे है तू, मन्ने बेरा है। एक तो वो बिजली का बिल भरना था। काका, इमोशनल ना हो। ठीक है। बिल भरवा दूंगा मैं। तो बेटा ठीक सै, मैं घरां चला जांगा और तू बिजली का बिल भरवाया, और बाकी मैं तेरी काकी धोरै बूझ के किमे घर का सामान होगा ना, तन्ने फोन पर बता देंगे। बता दियो मन्ने, हांड्या ना करो और शर्माया भी ना करो। ठीक सै बेटा, करेगी बेटा। ठीक सै, मजा करा। देख, आँखां में आंसू आ लिए, काका नू ना करे, देख। बेटा, कोई बात नहीं। चल, मैं छोड़ दूंगा घर ने। चल, चल। चाची, राम राम। ठीक है। राम राम बेटा। यो दीपक आया क्यों कोनी घर में, के बात? दीपक तो मैं जा था बिजली का बिल भरने। हाँ। रास्ता में मिल गया, बोले, "काका, क्यों परेशान हो, मैं कर आऊंगा।" अच्छा। हाँ, नू बोले, "सारा काम और किमे मंगवाना हो ना, तो बोले, फोन पे बता दियो, और किमे मंगवाना हो तो।" चलो, बढ़िया है, इसका भी सुख ही सै। अच्छा, मैं नू कहूँ थी, हाँ। वो प्लाट में जा आओ, माटी गिरवा दो उसमें, कितने खड्डे हो रहे हैं। प्लाट में? हाँ। गिरवा आऊंगा। कद? इब जाऊंगा मैं, कह दूंगा, ऊँट गाड़ी आला गेर जाएगा, दो चार गाड़ी। तो तावळ करके ने यो काम करो, भुंडा लागे है नू। करवा दूंगा मैं, जा तो फिर प्लाट में जा सीधा। हाँ, जाओ। ठीक सै, गिरवा दूंगा। और अपना आप तो दिखे ही कोनी, के काम करण का के नहीं, लागी रहंदी है भाग दौड़ में। इन गोस्यां की कितनी रुखाळ कर लो, ये डांगर कोनी छोड़ते। वो करेंगे, मन्ने उरा काठां आली लकड़ी लगानी। कर लिया बेटे का? हाँ बाबू, बस थोड़ी बार का और रहा है। के बात? वो गाड़ी गिरवानी है माटी की। अच्छा, अच्छा। थाना में। ना बाबू, इतनी बार कोन डटूं, बस यो थोड़ा सा काम रहा है, फिर घर का भी तो काम करूंगी। थामे रुक जाओ और। के बात, क्यों उदास उदास लगी बेटी? ना बाबू, बस न्यू है। बेटा, मैं तेरे बाप समान सूं और कोई किमे बात है तो मन्ने बता दे। बाबू, बस माँ अर बेबे का बेरा ना के होया रहा है, सारी हाण ताने दिए जा हैं। नू बताओ, जब थारा बेटा इस दुनिया में ना रहा, तो उसमें मेरी क्या गलती है? बेटा, इसमें तेरी किमे भी गलती कोन्या, या तो भगवान ने जो मंजूर थी ना, वा होई सै। और बाबू, अपने घर में भी ना जा सकती, जिक्र करूँ जद नू कहते हैं, "के करेगी जाके, के काम रहा तेरा, के तू सुथरी लागे ही बांदी जांदी।" ठीक है बेटी, उनने मैं कहूंगा, पर तू माड़ा मन ना करे ना। बाबू, भगवान ने पहले ही इतना बड़ा दुखां का पहाड़ तोड़ दिया, इब घर में जो बाकी के माणस हैं, वे भी प्यार तै ना बोलेंगे, तो के बीतेगी मेरे ऊपर, क्यूकर जीऊंगी मैं? ना बेटा, नू ना बोले ने, मेरा बेटा तो भगवान ने प्यारा हो ही गया, और जब या कहानी भगवान तेरे गैल भी कर देगा, तो कौन इस घर ने संभालेगा? मैं तेरा, मेरा बेटा देखूंगा, मेरा बेटा। और माड़ा मन ना करे ना, अच्छे दिन भी आओगे। जा, घरां जा, जा बेटा, मैं करवा लूंगा, रेत गिरवा लूंगा। डिम्पल, अब बेटा उरा आ एक बार, और तेरी माँ ने भी ले बुला के। के बात होगी? क्यां तै छो मारे हो? उरा ने बैठ। हाँ। थोड़ी बहुत शर्मा लिया कर। क्यों, मन्ने इसा के कर दिया? वो बहू गैल क्यों लाग रही तम दोनों माँ बेटी बेटा? के कर दिया बाबू हमने? तू भी सिखा दिया के उसने? अरे इसमें सिखाना के था, वो तो रोण लाग रही प्लाट में। हाँ, तो यो ही तो काम सै उसका सिखाण का। रोवेगी अर एक की दो लगावेगी। एक की दो कौन लगावे? किमे तो उस गैल भगवान ने माड़ी कर दी और ऊपर तो तम दोनों लग जाओ उस गैल। हाँ, उससे गैल माड़ी कर दी, हैं? म्हारे गैल तो जणू किमे होया ही कोनी, म्हारा तो किमे खोया ही कोनी हमने। हमने कर के दिया ऐसा, नू बताइयो। उसने कह दिया, थमने मान ली। वा झूठ बोलै है के? हाँ, झूठ बोलै है। के कह दिया इसा? तम उसके गैल कुछ नहीं रखो 24 घंटे, हर चीज में उसके गैल रोका टोकी, धमकाणा, के मतलब हो गया? अरे बालक सै, उसनै अच्छी ढाल रख्या करो। कहण की बात कही जावैगी, अर कौन सा हम उसके लठ मारां हां, बताओ। अरे एक बात बता बाबू, कमी होगी तो माँ समझावै भी गी, अर कमी ए ना कर ना, बोलो ना घर में, उसे की चालण दो। तो समझाण का भी तरीका होया करै सै। वा भड़ भड़ रोवै सै उस जगह, और तेरे के यो गाम देखै जब क्यां बड़ैगा? तो गाम देखेगा, वा गाम नै दिखावै सै जब देखै गाम, अपणे घर नै क्यों ना रहवै? भाई रह ली। हाँ, के रह ली? अच्छा भला घर मिल रहा उसनै, हैं? दाऊ मौज करण लाग रही है, क्यां की कमी सै? फिर भी रोवैगी तो रोवैगी। वा काम करती करती और फिर भी उसकी गैल दबो तम, कुतणिया रखो उसके साथ। काम भी के करै सै, वा टेम पे एक भी काम ना करती। तमनै तो बैठ्यां नै खुआवै सै। वा के खुआवै सै? मेरे बेटा की कमाई आवै थी अभी। और के माँ, बाबू तो उसकी मेर ले ही जा है। अच्छा घर मिल रहा सै, तनख्वाह हाथ में आवै उसकै, और फिर भी न्यू कह सै वा दुखी है। उसे ही कमाई पै ऐश कर रह्या हो, ना तो बेरो पाट जा तमनै। आखिर तुम के कर लो थे? तो बेटा किसनै पढ़ाया लिखाया था, किसनै नौकरी लगवाया था? अरे तो वा तो पाछै आई है, तो वा कमा के खुआवै सै हमनै। दुनिया पढ़ा लिखावै सै, एहसान ना कर दिया हमनै किमे न्यारा। बाबू, तू तो उसकी बोली बोलण लाग गया, या उम्मीद तो ना थी तेरे तै। बेटा, बोली आली बात कोन्या, पर फिर भी रल मिल के रहणा चाहिए। तो बाबू, तू भी ठीक ना कहता, नू कहण लाग रहा है तो ना वा खुआवै तो हमनै वा खुआवै है, वा कमा के ल्यावै सै के? सरकार देवै जदे तो मिलै है उसनै भी। तो वा थारे कने रुक रही है, जब तो उसनै मिल रहा होगा, जब तो दे रही है सरकार उसनै। हाँ, रुक रही है तो और कित जावैगी, निरभाग सै वा, कोई ना ओटै उसनै। के मैं निरभाग कोन्या, या भगवान की होगी मेहर इसी, कि अब इसके गैल यो माड़ा काम कर दिया। हाँ बाबू, बस उसे गैल माड़ा काम हो रहा है, हम तो वही फालतू सां इस घर में। भाई तम न्यू करो, कर लो किमे काम, छोड़ो मेरा पैंडा, तुम तो जमा ए करण लागी। ये हाथ ना उसकै आगै जोड़ लिया कर, तेरी बन्नो तन्नै घर नै ल्या राखी महारानी, बाहर जावा। उस आगै के जोड़ूं भाई? और के, ले जदे रोण लाग जाए, कसूण करण लाग जाए। म्हारै तै बात कोनी पूछी। बात सुणे, उसनै वा पहले बेचारी कर्मां की मारी सै। अच्छा, हम कोनी कर्मां के मारे? क्यों, के कोनी? मैं, एक बेटा था, वो गया। तो मेरा किमे भी ना था के? हैं? मन्नै तो लाग्गै न्यूए है कि मैं तो, हाँ, दुख हो तो म्हारै तै ये ना सुणाओ। और के बाबू, दुख है ना तो उसनै कह, ठीक है, हमनै ना सुणाया कर। अर ताऊ सुथरी ढाल राखां, क्यां की कमी कोनी छोड़ते, अर फिर भी उसनै दुख सै ना, तो उसका दुख म्हारै तै कम हो कोनी। भाई, दुख आला तो रोवेगा। रोवेगा। दुख आला तो रोवेगा। इब बाकी मैं कह तो सकती कोन्या, रोण तै भी गई। हाँ, तो फिर इब मन्नै थोड़ी बहुत कह दे, वा भी ना कह, घुट घुट के मर जावां फिर नू तो। ठीक सै बाबू, तू सुण अर गाम राम सुणेगा उसकी, हम तो मर गए, भीतर क्यों ना रहवै वा? म्हारै आगै ना रोती वा, फंड खिंडावै बाहर जा जाके नै, पर तेरे गेल भी माथा मारणा बेकार सै, आया बहू आला। आज घाम लिकड़्या कई दिन में, थोड़ा घाम सेकूं। देख ले माँ, क्यूकर बैठी सै। के महारानी सै के तू इस घर की, हैं? के हो गया माँ? काम तो सारा कर दिया। के हो गया माँ? हैं? बाबू भी सिखा दिया तन्नै? मन्नै बाबू तै के कह दी? ना, तन्नै तो किमे कोनी कही, बाबू झूठ बोलै म्हारै आगै। के कहवै थी, बाबू मन्नै दुखी राखै सै, हैं? तो इब ताने लड़ाई झगड़े रखोगे 24 घंटा, तो बाबू तै बताऊंगी। देख ले, कती शर्म। करवाणा के चाह तू? कलेश करवाणा चाह के घर में? अक मार पीट के हमनै बाहर काढ दे और तेरा ही राज हो जाए इस घर में, हैं? माँ, वो भी के शांति रह है, कलेश तो चले जा है 24 घंटे। क्यों जबान ना लड़ा, काट दूंगी इसनै। माँ। हाँ। क्यों माँ? बहुत देर होगी इतनी, बर्दाश्त कर ली है, इब नहीं करूंगी। माँ, मन्नै इसा किमे कोनी कह्या। अरे बाबू नै के कह दिया? और कहेगी के तू इसतै ज्यादा, हैं? इतना किमे तो कह दिया। तू के चाहवै है? बाबू माँ के हाड तोड़ दे अर हमनै घर तै बाहर काढ दे? ना, ना डिम्पल। अर तू एकली रहवै इस घर में? ना, इसी कोई बात ना होई। बस मन्नै तो बाबू तै न्यू ए कही। ए, तू चाहवै तो न्यू ए सै। बात ना होई। खोल के इसका मारे ना, मार मुके। मैं तन्नै कहूँ भाई की जगह या क्यों ना मरी? मैं भी न्यू ए सोचूं। खून पीणा था इसने म्हारा। अगर उसकी जगह मैं मर जाती। देख कितनी मीठी बोलै है। मारी तो कोनी, कोनी। आराम तै रह ले। माँ, जो थमनै ना सुहावती, तो मन्नै मेरे घर नै भेज दो ना, ये जरूरी है राखणी? मजबूरी है म्हारी, बता तो दी थी। माँ, मैं नू की नू तनखा पुचा दिया करूंगी जो भी आवै है, मन्नै कोनी जरूरत एक भी रुपये की। तन्नै रुपया की जरूरत सै, ठीक, ना तो मर जाओ। इब न्यू सोचै सै माँ, उरै तो काम करणा पड़ेगा, हैं? अर घर का काम इसनै करणा नी। उड़ै चली जाएगी अपणा माँ बाबू धोरै, तनखा तो मिलै सै, अर आराम तै ठाठ तै रहवैगी। ना। डिम्पल, और के काम होया करै, और पड़ोसियां का कर ल्यूं के इब जाके? ए माँ, मन्नै कुछ कर धर दे, दो चार ना मन्नै मारने पड़ेंगे। हाँ, तो उड़ै पड़ोसियां करेगी काम जाके नै या। मन्नै बेरा है, पड़ोसियां का के काम करके आवै है, चुगली करके आवै है, अक मन्नै तो दुखी राखै सै। तेरे बाबू ए सिखा दिया, पड़ोसी तो दूर की बात है। कुण सा दिन जाऊं हूँ अर किसके घर नै जाके बैठगी, और जो दुनिया देखेगी ना, वे बात तो बोलेगी। मैं न्यू कहूँ, दुनिया नै तेरी भी दिख जाएगी, ठीक सै, वही ना बोलै। बाहर के काम करूंगी मैं तो, गितवाड़ में जाऊंगी, घर का काम ना तो तेरे तै। तो गितवाड़ का थम कर लिया करो। दिखावै लोगां नै के काम करै सै या। ना माँ, जरूरी कोनी, थम कर लिया करो गितवाड़ का, मैं तो किमे कोन कहूँ थमनै। ए, तू तेरी जबान पर लगाम लगा ले, यो एक काम कर ले, आगी समझ में? अर कित्तै ना जाणा, अर घर का काम कर ले। आज तो बोलगी है बाबू स्यामी, आगे नहीं बोलेगी, आगी समझ में? ना तेरी घेटी में गूठा दे दूंगी, चल चली जा उरै तै। देख ले माँ। ए देख राख्या, मन्नै तो खून पी लिया। ए माँ, तू तो न्यू कहती थोड़े दिन रुक जा, इसके लखण देखे नै मन्नै तो उरै डटणा पड़ेगा। अपणी ना काबू में कर ले, मन्नै भी मेरा घर संभालणा है। ये तो संभाल लिए, इसनै कौन संभालेगा? दोनों के होते होते या देखिए। देख राख्या है मन्नै तो, मेरा तो समझ तै बाहर हो रही है। इब इसकै चाहे मार द्यो, चाहे इन्नै धमका द्यो, कितना ही प्यार तै समझा ल्यो, इसका कोई असर ना सै, ठीक है? गोबर भरया पड़या है दिमाग में, और के कहवै इसनै? इब तू जाणै अर तेरा काम जाणै, मन्नै बुराई ना चाहिए, ठीक है? तो मैं के करूं? मैं कौन सा कुआं में पड़ जाऊं? ठा लठ अर गट्टे तोड़ दे, बाहर जावै ना गी। ये तेरा बाबू किसे काम का कोनी, जे करड़ा होके कह दे ना इसनै, तो या पैर भी ना धरे बाहर। या ए तो बात सै माँ, वो कह्या नी करै, एक हिमायती मिल जा नै, हाँ, तो दुगनी हिम्मत हो जाया करै। तेरे बाबू का के करूं मैं? हाँ, ठीक सै तो बाबू नै तू समझा, मैं तो के मना कहूँ। के समझा दूं? आज तो ही सुणी है इसनै मेरी, जो आगे सुणाएगा। कह दे, न्यू कह लुगाइयां के बीच में बोलणा जरूरी सै तन्नै? ठीक सै, देखांगे इब। कितनी तो संभाल दी, इब अकल लागै ना आगे तो लागै ही कोनी इसकै। बेरा ना किस माटी की बण रही है। बेरा कोनी। ए बेरा ना कौन सी कूण में रोंदी होगी, काम थोड़ी दिखै। रोण दे, इसनै तो यो ही काम है रोण का। आई? कौन सा? माँ? प्रिया। ठीक सै बेटी तू? हाँ माँ, ठीक सूं। आ जा भीतर। के बात माँ, न्यू अचानक किस तरह? तन्नै बताई भी ना कि मैं आऊं सूं। आए, मैं माँ सूं, मेरा जी कोनी कर गया बेटी का बेरा लेण तै, हैं? माँ, जी तो कर जा, फिर भी बता देनी चाहिए फोन पे। मेरी सासू ननद भी बाहर जा रहे हैं, मैं उन तै कह दूं। बेटा, ना मेरे धोरै फोन, ना मन्नै चलाणे आमते, हैं? फिर माँ, भाई कालू धोरै फोन करवा दे, कित्तै जा रहा था के वो? वो तो जा रहा है बेटा, बाहर लाग लिया ना तेरा भाई। अच्छा। हाँ। और माँ, तू ठीक तो सै ना एकदम? हाँ, मैं ठीक सूं बेटी, तू ठीक सै? माँ, ठीक करा तू आ गई, मेरा बहुत घणा जी कर रहा था तेरे ते मिलण नै। बस मैं आण की सोचूं ए थी, कहती मेरी सासू, न्यू बोली तू जा आ, थोड़े दिन गाम रुक आ, तो बस न्यूए ना आई मैं, पर तन्नै बढ़िया काम करया माँ, तू आ गई। बेटी, तू घणी चिंता मत ना करया कर मेरी, मैं ठीक सूं, मन्नै तेरी चिंता सै। माँ, मेरी के चिंता होई बता, मेरे धोरै तो सब किमे है, अर सारे संभालणिये हैं, तेरे धोरै कुण है न्यू बता, ना भाई, ना भाभी। न्यू सोच के ना मेरा मन भर रहा है, कुणबा है पूरा। बेटी दाऊ सुख में है, बटेऊ की पेंशन तो बंध गई होगी। हाँ माँ, मिले है। मिले सै। ले ठीक सै बेटी, बढ़िया गुजारा हो जावेगा। हाँ माँ, सुथरा काम चल रहा है बस, किसी चीज की कमी कोनी होती। बेटी, कमजोर ज्यादा हो रही सै, किमे खा सै के ना खा सै तू? ना माँ, इसी कोई बात कोनी, बस न्यूए। ना बेटा, मन्नै तो किमे लागै है, तू ज्यादा ही कमजोर है। देख, आ गई देख, बेबे भी आ गई, सासू भी आ गई। मौसी राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, ठीक सां। काम चक। हाँ, मन्नै भी ना बेरा था कि माँ आ रही है। मन्ने भी न्यू ए कही। मेरा जी कर गया था। बैठ जाओ। अच्छा। हाँ। बैठ जा बेटा। और जी, ठीक ठाक? हाँ, दाऊ ठीक सां जी, अपनी सुनाओ, तुम ठीक सो? किसे ठीक होवां जी, छोरा के जाए बाद थमने बेरा है, कोई जिंदगी कोनी। म्हारा तो सब किमे चला गया उसके गैल। हाँ जी, बात तो ठीक कहो सो। मैं भी माँ सूं, मन्ने भी दिखा है मेरी बेटी का नागा आज। ए मौसी, के कर सकां हां, भगवान की मर्जी के आगे सब ने किमे न किमे हो गया। मेरा भाई चला गया, माँ का जवान बेटा चला गया, पर भाई बात से भाभी का दुख भी थोड़ा ना है। बेटी, जिसके जमाई चले जावे है, उस माँ की छाती देखो, आज मेरी बेटी कितनी उदास होई खड़ी से। हाँ मौसी, सारी समझ गई मैं। फिर फोन कर देते, लेण आ जाते थमने बस स्टैंड पे। बेटा, मन्ने कित फोन चलाणे आवे है, ना मेरे धोरै कोई फोन बेटा। अच्छा। हाँ। दवाई ले लो चौधरण, आपके भी खांसी हो रही से। के करूँ जी, घर के काम तो करने ही पड़े हैं। ठंडा स्योला में हाथ रहे ना, तो ठंड तो लगेगी। के बात है, बेटी रही काम करण नै, बहू रही तेरे धोरै काम करण नै। के काम करूँ बहू तै? या तो वो उदास सी रही जा है। मेरा मन कोनी माने कि इसतै काम करवा लूं। और बेटी अकेली कितना काम करेगी, ध्यान तो लागना ही पड़ेगा। अरे वो भी मौसी, वाहे बात से काम तो करवाए द्यां हां गैल लाग के। फिर भी मेरी भाभी तो माने ही कोनी, दादा तो करवाए देगा। बेटी, भाभी बालक से। ठीक से मौसी, और ध्यान रखांगे, तुम चिंता ना करया करो। माँ, आज तो रुकेगी ना, आई है। बेटा, मन्ने जाणा जरूरी से, घर का ताला लगा के ना आई सूं। अच्छा माँ। हाँ, भाई तो घर नै सै कोनी, अर बेटा मन्ने जाणा जरूरी से। एक गाय बांध राखी से, हाँ, वा खुला के भाज जावे से बेटा। तो रोटी खा लियो, रोटी बना दे। बस चौधरण, मैं तो ये कहूँ सूं, दाऊ रल मिल के ना रहियो, मेरी बेटी ने दाऊ राखियो। ए मौसी, चिंता ना करे तू, दाऊ ठीक रखां। और तू प्रिया तै बूझ ले। प्रिया तो ठीक है बतावे सै, ठीक सूं माँ, तू चिंता मत ना करिए। छोरी ने मेरी चिंता, मन्ने छोरी की चिंता, सर पे मेरा आदमी नहीं, चौधरण। बालकां की चिंता तो होवे है जी। ठीक से मौसी, फिर वार ना करे तो सांझ होवे से, हैं? ले बेटी, जा सूं, ठीक कहवे से चौधरण, मैं जा सूं। प्रिया बेटा, हाँ, दाऊ खाइए टाइम तै बेटा, हैं? अर तेरी सासू की गैल काम करवा लिया कर, छोरी से या, ठीक से? हाँ, दाऊ रल मिल के ना रहियो बेटी। ठीक से माँ, तू भी तेरा ध्यान राखिए। ठीक से बेटा। भगवान मन्ने ठा लेता मेरा जमाई तो अच्छा। आज बेटी ने देख के न मेरी बेटी छाती भर रही है। ना माँ, न्यू ना करे तू, ध्यान तै जाइए। ठीक से लाडो, रो मत ना, ठीक से ना? हाँ, जाऊँ सूं मैं। अरे चक्कर मार जाइए, दो चार दिन में तेरी सासू ने लेके ना आ जाइए बेटा। ठीक से माँ। अच्छा मौसी, राम राम। राम राम बेटा, ठीक से। तो ये देख ले तो इसके काम, अर बताई भी कोनी, अर चुपचाप बुला ली। अर देख ले इसकी माँ, दो बात करती ए चाल पड़ी, बेटी के मांय बड़न ना हो रही थी, जणु वाए दुखी से। मेरे इब समझ में आ गई, वा सावित्री है ना, वा ठीक कहती, पीसे देती होगी किमे पाछे तै बुला बुला के। और के माँ, हाँ। या जचे से मन्ने तो, ना तो म्हारे तै बताई, हाँ। है, और ना न्यू कही अक हाँ मन्ने बुलाई से। एक बार रुक्का मार उसने, बूझ तो सही। आए, बहू रानी, उरली कानी आ। ये क्या हो रही है? हाँ माँ। क्या खातर बुलाई थी तेरी माँ? ना माँ, मन्ने ना बुलाई, मन्ने तो बेरा ही ना था माँ आ रही है। अच्छा, तने बेरा ही कोन था? और तेरी माँ बिना बताए आ गई तने? एक बात बताओ, जब बेरा होर तो मैं थमने बाहर थोड़ी जाण दूं, थारे ती भी बताऊं और। तने बेरा था जदे तो हम रोके कोनी घर ने, अक मेरी माँ आवेगी। डिम्पल। कितने एक नोट दे दिए? माँ, किसी बात कर रही है तू? और मेरे धोरे कौन से रुपये छोड़ो हो थम, जो मैं माँ ते देऊंगी? लको के तो रखे है तू, हम ना छोड़ते तो। डिम्पल, इसी कोई बात कोनी, और ना मन्ने माँ बुलाई। सच बोल ले बेटा। माँ, मन्ने ना बुलाई माँ, सच कह रही हूँ। देख ले, इब्बी भी नू नहीं मान रही। हाँ, ना दिखावां सां हम, गोबर कोनी खाते, सारी बात समझ में आवे है। माँ, मैं सच कह रही हूँ, मन्ने ना बुलाई माँ। ये फिर कौन का ढंग करे है? कैसे समझ में होगी तेरे, हैं? रो के दिखा दे है, न्यू सोचे ले, मेरी तो बात चाल गई। जो तू कहेगी ना, वो बात हम कती नहीं मानते, क्योंकि तू सारी बात झूठ बोले है। ना माँ, मन्नै आज तक कोई झूठ भी ना बोल्या है। ना, तन्नै तो आज ताईं किम्मे ना करया, किम्मे झूठ ना बोल्या, मेरा भाई नै तो तू ही खा गई। डिम्पल, यो ताना ना दिया कर बात बात पे। मैं तो नहीं बोलूंगी, जिसी सै उसी तो बताई जावेगी। के हो रहा है? भाभी मारण क्या ला रही है? मेरे ला काका दिखता है कोनी। वो घेर में सै वो तो। हेलो। अरे राम मेहर, यार मैं तेरी बाट देखण ला रहा हूँ घेर में, उरे वो गाड़ी कोनी ला रही थी। अरे काका, अड़े के करण लाग रहा है? क्यों या भाई? घर की रुत सुध कोनी के? बेटा बात भी की मैं। मेरी भाभी कूट करी बेबे नै अर चाची नै। अरे ये भाई खो करके मानेंगे गाम घर का। बांध ले। ए माँ, देखिए, कै दिन में आई वा बुढ़िया, अर यो ही जोड़ा पाया उसने ल्याण में। बात नुए लेके आया करे। आए, तन्नै शर्म आ सै के थोड़ी बहुत? ना बाबू, हमनै शर्म कोनी आंदी, बैठ तो। के हो गया? सांस तो ले ले। अरे, सारा गाम में थू थू हो रही थारी दोनों की। वो बुढ़िया नै क्यों छेतण रही है? उरे कौन से तुमने सीसीटीवी लगवा रखे हैं जो बेरा पाट जाए? क्या हो गया? सारा गाम में सीसीटीवी कैमरा लाग रहे हैं, समझी? अच्छा। गाम राम तो देखे सै। अरे तो देख के लिया। तम दोनों माँ बेटी और उस बोड़िया के दे बराबर लाग रही थी। सही मारे। ए माँ, बाबू तै न्यू बूझ, कद देखी बाबू नै मुस्का मार दी? मन्नै ना देखियो, सारा गाम देखे। सारा गाम में एक जणा का नाम तो बता दे, किसने देख लिया? नाम बताना जरूरी था, है? और के, झूठ बोले है? आ तो मारे तो कौन सा गलत मारे, सही मारे, क्यों बुलाई उसने अपनी माँ? मन्नै बुलाई थी, मन्नै बुलाई थी उसकी माँ। क्या थे? के बात? बुला दी? के बात? ना उसने घर नै जाण दे, ना और के, मैं 24 घंटे उसका यो कर ले, वो कर ले, देख रगड़ लगे रहो। इसा के घोल के पिया दिया उसने, जो उससे की मेर आवे, हम नहीं दिखते। मेर आवेगी, और जो बालक सही होगी उसकी मेर आवेगी, और जो इसी हो ना, तो थारा शरीर शरीर मारे। अच्छा, बाबू तो जब राजी होवेगा, जब तो वो मारे, उल्टा मारे। हाँ। क्यों? तम भी तो उसके दिन रात लगी रहोगे। ले बाबू, किमे कह दी तो भी हमें बुरे हो गए, उसकी भलाई खातर तो कहते होंगे। अरे भला जब सब किमे एक बात बता बाबू, भाई आ जा, भाभी आ जा, माँ किसकी आया करे? के गलत कह दिया हमने? और म्हारे तो लुकमा बुलाई सै उसने। ए, जब आंख होंगी इनके, मेरी बात सुनो, जब सब किमे घर का ना अपनी माँ ने दे देगी वा, हाँ। जब आंख खुलेंगी। क्यों, घर का क्यों दे दिया बताए उसने? और तन्ने दे, पीछे बुला बुला के ने। तुमने देखा है? ले बोल, हमने के बेरा कोनी वा किसे काम करे है? पीछे तो क्यों बुलावे, बिना पूछे क्यों बुलावे? तो इसका मतलब यो हो गया कि उसने तम जीण ना दे, उसको मारी हो, उसकी देही तोड़ बगाओ, हैं? तो और किस तरह मानेगी? वा नुए मानेगी? तो बाबू, धोक मार लिया उसकी, और उसके हाथ में डंडा दे दिया, हाँ, म्हारी खाल उतार लेगी वा, फिर राजी होइए तू तो। थारे तो ना जीता दोनों, थारी बुद्धि होली भ्रष्ट दोनों की। हाँ, समझी? म्हारी तो होली भ्रष्ट है। बुद्धि भ्रष्ट तो होगी थारी। उसकी सुनी जा, म्हारी तो सुने ही कोनी आदमी। आए माँ, मैं न्यू नहीं समझ में आंदी, बापू है ना 24 घंटे इसे फ्लो में बोली जा, जणू तो बेरा ना वा इत्ते के दाब के दे राख्या सै। ए दाब के के, घोल के पिया राख्या मन लागे, या सै भी इसे टोए टोटके करण आली, के कह दूं इसने मैं इब, नाश कर दिया घर का। अरे बाबू देख ले ना, न्यू कहे के मन्ने बुलाई थी उसकी माँ, फिर बाबू ने तेरे ते भी ना बताई। बताण लाग रही, घोल के पिया राख्या है, हम तो इसने दिखते ही कोनी। बहू दिखे, उसके घर के दिखे हैं, हम क्यों दिखेंगे? आए माँ, फिर बाबू ने कह दिए तो, अक मैं तो उसकी औलाद सूं ही कोनी। क्यों? मैं तो उरा अच्छी ना लागती, चली जाऊंगी मैं तो मेरे घर ने। मैं ना रहूं, फिर कहेगा, याणी बहू सै, थोड़े दिन रुक जाती, मैं ना रुकूं इबे। रुकण के काम थोड़ी सै ये। ठीक सै, अपना घर बसा तू, मेरी तो जो होगी देखी जाएगी। तेरी के होवेगी? हाँ। हैं? बाबू ने कहा कर। हाँ, तो मर जाऊंगी मैं, मेरे तो थोड़ी बर्दाश्त होंगी सारी बात ये। हाँ, तू मर जा, मरनी तो वा चाहिए जिसने आग लगा रखी है घर में। तू क्यों मरेगी? के बेरा, कद ठावैगा राम उसने तो, उससे पहले तो मैं ही जा लूंगी। उससे पहले मन्ने लगा यो घरे जा लेगा और थम रोड पर रहियो झुग्गियां में। तेरे बाबू के कोनी आवे या बात समझ में? ना आवे समझ में तो समझा ना उसने। तू तो वाए बात सै, लुगाई हो के भी ना समझा सकती। ए कोनी हो, इंसान की जूणी में सै कोनी, जानवर सै, इंसान हो तो समझ में आ जाए, इसका कोनी आवे समझ में। जानवर भी यो म्हार पे है टाडण का, उसते तो किम्मे कोनी कहवे, वा तो बहुत ही बढ़िया लागे उन्हें। ठीक सै बेबे। ए माँ, ठीक सै, मेरे लत्ते बांधू हूँ मैं तो, और कर दिए मेरी तैयारी, घणे दिन ना डटूं मैं। के करूं, करना पड़ेगा यो ही काम। किसकी बाट देखै काका? अरे बेटा, किसकी बाट देखूं था? वा घर नै तेरी काकी कलेश तारी राखै है। मैं लिकड़ आया घर तै उरां नै बाहर नै, बस प्लाट में उरां नै ही आ गया। फिर बेरा पाट्या है मेरे भाभी क्यां तै मारैं थे? के बेरा पाट्या भाई, उननै तो उसका जीणा हराम कर राख्या है। दिन रात उसके बेचारी के गैल लागे रहे हैं। और वा मन्नै तेरली मौसी बुला दी, जब उन्नै बोले, या क्यों बुलाई? उस तेरली भाभी का भी जी होगा थोड़ा बहुत कि अपणा गाम होया हो। जब तै तेरा भाई मरया है, जब तै वा घर नै ए सै। काका, मेरी चाची नै तो है ना, मेरी भाभी का जीणा हराम कर राख्या है। या तो बात है। बेरा ना देख के राजी कोनी। मैं तो समझा समझा भी जाथा हो लिया। मैं बताऊं के चाचा के बात सै? मेरी चाची कती सुहाण नहीं इसकी। या तो थोड़ी पिलसण आवै है, ना इसनै घर तै काढै। अरे उसकी तो देखी जा गैल गैल बात, तेरली भाण भी इसी हो रही है। हाँ, या बात बता। दोनों की एक सिकड़ी चालै है उनकी दोनों की। तो नू बता चाचा, ये डिम्पल का घर बार कोनी के, उड़ै तक भेज राखी के काढ के यहाँ? आपके घरां कोनी ना, बस उड़ै रहो है, बसा राख्या है इसा। बेटा, मैं तो बाप ठहरया, मैं तो कह भी ना सकता कि बेटा जा घरां। ये प्रांत की मैं फोन आमदा होगा, तुझसे ना आमदा होगा। नू तो कह सका चाचा, कई दिन हो गए भाई, आपका घर भी संभालो, आड़ै इन्नै भी रहण दो, और उसका वाही करवांदी हो। के बेरा है, दोनों की बात सै। इब या बुलाई तो नू थी, अक ले भाई, जो किमे हो गया, जो होणा था वो तो, थोड़ा कट्ठे रहोगे तो वो कोनी कहा करें कि उसनै दिल कोनी टूटेगा मेरी भाभी का भी, हौसला मिल्या रहेगा। सै तो या है। और मेरी भाभी पढ़ लिख रही तो सै। पढ़ तो बेटा घणी रही सै। हाँ, मैं और मेरा भाई को इकट्ठे बैठा करदे ना, तो जिक्रा करया करदा, स्कूल में टॉप भी आई बतावै है। तो कोई मन्नै तो बेटा इसा भी ना बेरा ना, कोई भी, कोई फार्म फुर्म लिकड़ रहा हो कि मैं इसका भरवा दूं, तो या भी कितना अपना दोवां नै रोजगार लाग जा, तो इसकी जिंदगी सुधर जाए और माड़ी ही। देख चाचा, मैं बताऊं के? हाँ, बता बेटा। इब है ना, ये तो बालक नै नौकरी मिल्या करै, जद इसा काम हो जा तो। ये बालक तो सै कोनी। मेरी भाभी अगर पां ठा लेगी ना, तो थम थोड़ा हौसला दोगे ना, बस समझाओगे, तो मेरी भाभी नै पक्का नौकरी मिल सकै। मन्नै के करणा है बेटा, बता, तू कहेगा उस तरह मैं कर दूंगा। उड़ै सीएससी सेंटर आळा तै मिल लियो। अच्छा। और बता दियो ना जो भीतरी है, और इसका जो किमे कागज कूगज मांगेंगे मेरी भाभी का, वो लगवा दियो। उसका बेस पर ना इसनै बढ़िया नौकरी मिल जाएगी, तो जिंदगी संवर जाएगी। मैं नू करूंगा भाई, वो कागज मैं तेरे ताईं दे दूंगा, और किमे चाहिए ना वो लगवा दिए, और किमे फीस फास लागे कि मैं तेरे ताईं दे दूंगा। मन्नै तो इसा बेरा कोनी, करवा दिए। मेरी तो जरूरत भी कोनी पड़ै, मेरी भाभी नै बस इतना कह दियो अक बेटा वो ना फार्म फुर्म भरे जान, वो भर दे, घणी समझदार है, आप पे कर लेगी। ठीक सै, मैं कह दूंगा। बस मन्नै तो आज ती नू ही कोनी कही, क्यों उसका मोह घणा सै घर कानी। मेरी चाची चाहे किसी हो, लेकिन मेरी भाभी है ना, मेरी चाची कानी घणी लुभै है, फिर भी अपणा ए समझै है। तो मैं कहा कदे मन्नै ये दो बात कहण लाग जा। कोई ना, मैं कह दूंगा फिर। ठीक। ठीक है चाचा, मेरा भी फोन आण लग गया फिर, हैं? अच्छा, तो मैं करूंगा बात बेटा। ठीक है। छोरा देख कितना स्याणा सै। आज का टाइम पे वो कुण किसका सै, पर यो पराया होके भी मेरे कुणबे की सोचै है। इसा बालक भगवान सब नै दे, लायक छोरा सै। मैं जाके मैं बोड़िया तै बात करूंगा, ये तो दोनों रोजगार लाग जाएगी तो ठीक है। मैं नू कहूँ थी, डिम्पल आण लाग रही है। क्यां तै बुलाई है? अच्छा, बहू नै ना दिखे माँ, बेटी नै तो दिखेगी, हैं? कै दिन हो गए दुखी हो रही हूँ मैं, 1.5 साल होण आ गया। पड़ गया जोर काम करण में भी। देखो, राम राम। राम राम बेटा, बैठ जा। राजी है? हाँ, मैं तो ठीक हूँ, थम सुनाओ। बस हम भी ठीक हैं बेटी। लागै तो कोनी बापू, तेरी शक्ल देख के थम ठीक सो। बेरा सै मन्नै किस तै लकोवै है तू। हाँ। बंदड़ी तो जाके बैठगी, उन्नै तो दिखदा कोनी सासरे का काम, अर माँ मन्नै ही बुलावेगी, बेरा था मन्नै। और के करती बेटा, तेरे बाबू नै तो दिखे कोनी किमे, बहू बहू की मेर आई हमेशा तै। क्यों? फिर माँ, मेर तो आ जा, भेज भी दे, फिर 1.5 साल हो गया उसनै तो गई नै, आंदी क्यों कोनी वा? मन्नै के बेरा, मजा आ रहा होगा वो तो अपनी माँ धोरै, नोट ले है, अपना खर्चा है। और हाँ, नोट ले हर खर्चा है। सही बोलूं मैं, कौन सा गलत बोल दिया? बाबू, तन्नै के सांप सूंघ गया? के बात, मुंह में जबान कोनी रही तेरै इब? जब तो घणा बोल्या करता उसके स्यामी तो। हाँ। तो थारे जाण में दुख हो गया के उसके? बाबू, हम तो घणे सुखी सां, बस वा ए दुखी सै धरती पे। तमने तनख्वाह तो मिल रही है टाइम पे? बाबू, के तनख्वाह मिल रही सै? बार त्योहार पुचाओ सो किम पुचाओ हो तो, तनख्वाह तो इस घर में रह है। पर एक बात बता। बता बुझ। ये घर के काम कौन करेगा? वा तो ना करती। घर के काम तो माँ करेगी, बाबू थोड़ी करेगा। राम राम जी। राम राम। खुश रह बेटा, खुश रह। आए भाभी, ये भाई की ड्रेस पहर के क्यों खड़ी होगी तू? डिम्पल, ये तेरे भाई की ड्रेस कोनी। तो? तेरे भाई की जगह मैं आ गई। हाँ, मैं फौज में लाग गई माँ। बाबू, तन्ने कदे म्हारे तै बताई भी कोनी। भला तो इस छोरे का हो जिसने मेरी आँख खोल दी और आज थारे सामने खड़ी देखी ड्रेस में। इस छोरे का मतलब के बाबू, तेरा कहण का? मैं बताऊंगा डिम्पल, मतलब है, मैं उस दिन देख के गया था, मेरी भाभी का दोनों जणी मारण लाग रही थी तम, अर मन्ने काका तै बताई थी उड़ै जाके ना, अर फेर मन्ने नू कही काका तै, अक मेरी भाभी लाग सकै मेरे भाई की जगह। जब मेरे काका ने भाभी के फार्म भरवाए, अर बता चाची, किमे गलत कर दिया के मन्ने? ना बेटा, तन्ने तो बहुत अच्छा करया। मन्ने आज इस बहू में मेरा बेटा नजर आया है। चौधरण, बहुत बड़ी गलती होगी, माफ कर दियो मन्ने तो। चौधरण, मन्ने मेरी बेटी तै संस्कार बहुत अच्छे दे रखे हैं। बेटी, बहुत अत्याचार करया मन्ने तेरे ऊपर। हाँ भाभी। माफ कर दे। हमने माफ कर दे, गलती मेरी भी सै, मन्ने माँ का साथ दिया, तेरी कदे मेर कोन ली। और ये थारी माफी। और बेटी, तन्ने इस घर में भी ना रहना। और चौधरी, मैं तेरा हाथ जोड़ू सूं, हाँ बेटी ने थारे साथ ले जाओ, थारा भी तक सहारा लगेगा। ना ना, मैं बहू ने कित्ते भी ना जाण दूं, मन्ने तो इसमें मेरा बेटा भी दिखे। भाभी, मन्ने भी माफ कर दे, मन्ने दोबारा भाई मिल गया तेरे रूप में। अर इब तू कित्ते ना जावे। बाबू, मैं ना जाऊँ माँ के साथ, मैं इस्से घर में रहूंगी। माँ, डिम्पल, अगर थामने मेरे में थारा भाई दिखे है ना, तो मन्ने इस घर में थारा भाई दिखे है, इस घर के कोने कोने में। मैं 1.5 साल इस घर तै दूर रही हूँ ना, जद्दे मन्ने नू लाग्या है कि मैं थारे भाई तै अलग होगी और मैं थामने छोड़ के कित्ते कोन जाऊँ। देखो। चौधरी, इसे संस्कार मन्ने नहीं दिए जो मेरी बेटी थारा नहीं बसावा। आज भी बसा रही है, पहले भी बसाया है। थारी अमानत अर थारे तै दे दी मन्ने, अर मेरी बेटी थारे धोरै रहवेगी चौधरी। ठीक सै। बेटी चौधरी। अपना ठौड़ ठिकाणा ही सुथरी रहे। बढ़िया संस्कार दिया थमने, ये होया करे सै। भाभी, मन्ने भी इसा ही लाग्या जणु मेरा भाई फेर आ गया मेरे धोरै। मैं भी आज मेरी बेटी पर सलूट लगाती सूं।